मेंगरा तलरेजा जा लाइ मूंखे चयो वञे मां ॻाल्हायां त मूंखे लॻे थो त इहा हिकिड़ी बेअदबी आहे। छो हीउ उहो झूनो कलाकार आहे ऐं उहो झूनो उस्ताद आहे, टीचर थी रहियो आहे ऐं तंहिंखां सवाइ एतिरियूं वॾियूं डिग्रियूं न हूंदे बि जेको कला जे खेत्र में ऐं ख़ासि करे चित्रकारीअ जे खेत्र में, मां ईअं न चवंदुसि सिंधियुनि में, पर सिंधियुनि जे लाइ सॼे वर्ल्ड में ही पंहिंजो मटु पाण। सिंधियत सां नींहुं हुजण जे करे वॾी ग़लती कई जेका केतिरनि ई कई आहे, ऐं इहा सिंधियत जे लाइ जीअण जी ग़लती सभ खां पहिरीं दादा राम पंजवाणीअ कई ऐं उन खां पोइ असांजे भाउ ठाकुर चावला ऐं अञा ताईं मुड़े कान थी दादी पारू चावला कंदा अचनि था। सोरठ वांगुरु राय ॾियाच वांगुरु सिर कटाइणो आहे, पर सिंधियत छॾणी न आहे। हाणे हिननि जा जेके फॉलोअर्स थींदा तंहिंखे बि सिर कटाइणो पवंदो। हाणे मां जे सिर कटाईंदुसि त मुंहिंजे ज़ाल जो छा थींदो? तंहिंजे करे पहली मां त सिर कोन कटाईंदुसि, लेकिन हिकिड़ी ॻाल्हि चवंदुसि त जेकॾहिं कंहिंजी क़दुरु शनासी करणी आहे त जीअरे कयो। मोए खां पोइ जेकॾहिं अहिड़ी ईजाद थी ऐं भॻवान वटां हिकु महीनो मरण खां पोइ भले वरसीअ ते अचण जी इजाज़त ॾियनि त घटि में घटि ॾिसी त वञनि त कहिड़ा चङा मुड़ुस मुंहिंजे पगड़ियुनि ते आया, मुंहिंजूं इहे वरसियूं मल्हायूं या कुझु कयूं, त घटि में घटि चवंदो त सही मां ॾिसी त वियुसि, पर असीं उहो ॾिसी कोन था सघूं। तंहिंजे करे अॼु ही शख़्स जेकॾहिं उथी बीहे, मेघराज थोरो उथी पियो ऐं मुंहिंजे पासे में अचो। मां सम्झंदो हुउसि मां सम्झंदो हुउसि त मां जवान आहियां पंहिंजे उमिरि जे ख़्याल खां। 84th ईयर्स जो हुजण जे करे चवंदो हुउसि अञा सहें कंडे हलां पियो थो। पर हाणे मूंखे ख़ुशी आहे त मेघरा तलरेजा खे ॾिसी ॿिया 10 साल मां पक ई पक जीअंदुसि, छाकाणि त ही भाउ 8 नवंबर 1924 में ॼाओ आहे ऐं अॼु 91 में पेर रखण खां पोइ बि सहें कंडे आहे। इहा हिकिड़ी कुदरत जी करामत आहे। मुंहिंजे ज़िंदगीअ में सिंधियुनि जे ख़्याल खां 3 चित्रकार मुंहिंजे जीवन में आया ऐं ख़ुशनसीबा 3 मुंहिंजा सचा ऐं सुठा मित्र ऐं सॼण रहिया। हिकिड़ो मेंगरा तलरेजा ऐं हिकिड़ो मुंहिंजो सभु कुझु भाउ, नंढो भाउ, सभु कुझु हो रामलाल चंदाणी ऐं तंहिंखां पोइ टियों देवन भोजवाणी, जिन टिनी बम्बईअ में रही, ईअं ॿिया घणेई हूंदा, 3 बम्बईअ में रही जेका चित्रकारीअ जी शेवा कई आहे सा अनपैरेलल आहे। अॼु लंडन में भगवान कपूर नामचीन हिकिड़ो चित्रकार लिखियो वेंदो आहे, उनखे माण्हू यादि कनि था पर उनजे उस्ताद खे भुलाए वेठा आहिनि। मेंगरा तलरेजा उनजो उस्ताद आहे। त मूंखे हिकिड़ी ख़ुशी थी इहो चवंदे ऐं ॿुधाईंदे। मां इहो कोन चवंदुसि कीअं ॼाओ, किथे ॼाओ, छो ॼाओ, छाजे करे ॼाओ, पर ॼाओ, भले ॼाओ ऐं असां वटि आयो ऐं असांजे लाइ अॼु इहा हिकिड़ी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। मां सचपच ही मौक़े जो फ़ाइदो वठी मां चवंदुसि भॻवान जिन खे ॾिनो आहे से बालकनीअ ते बि उछलणु शुरू कयो। पैसा ॿिए कंहिंखे न उछलिजो, पैसा उछलणु शुरू कजो
पर रुगो मूंखे ॿुधाइजो त मां बालकनी जे हेठां ओॾी महिल हुजां जाए कुझु मेड़े सघां, छाकाणि त छो मूंखे खां पोइ कंहिं ॾिठो आहे, मूंखे खां पोइ कंहिं बि कुझु कोन्हे ॾिठो आहे। अॼु सीता सिंधु भवन जे लाइ दादा राम पंजवाणी पंहिंजी जान ॾेई वियो ऐं मां ख़ुशनसीब आहियां जो राति जो 2 बजे ताईं मूं दादा राम पंजवाणी जे हिकु हिकु लफ़्ज़ खे हिकु हिकु ॻाल्हि खे रिकॉर्ड कयो हो ऐं मूं CD उहा कढी हुई। हुन जा आख़िरी लफ़्ज़ इहे हुआ त अड़े अॼु यार मुंहिंजो लाइ वाधायूं ॾियो, अॼु मुंहिंजे लाइ जेके कुझु करिणो अथव सोचियो, सुभाणे कंहिं ॾिठी आहे। ऐं कंहिंखे ख़बर हुई त सुबुह जो 7 बजे हुन जे मृतक शरीर जो दर्शन करण जे लाइ मां हुननि जी लाइन लॻंदी। पर वरी बि ख़ुशनसीब हो, पेरनि में जुती पाए ॻाईंदो नाद वॼाईंदो ऐं सिंधियत जी बाहि लॻाए, मां चूचड़ी न चवंदुसि, बाहि लॻाए अहिड़ी मशाल जॻाए वियो आहे जो चाहींदे बि केरु उन मशाल खे झको न करे सघे। अॼु सिंधी वेलफेयर्स राइटर्स ऐं उन्हनि जे कलाकारनि जे एसोसिएशन जे तरफ़ां हुनखे अॼु मेघराज तलरेजा खे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड जे रूप में 51,000 रुपया ऐं असांजे भाउ साजन नारवाणी ऐं हुन जी धर्म पत्नी सुधा जेका ख़ुदि बि हिकिड़ी सुठी एक्ट्रेस आहे, तव्हां मां शायदि केतिरनि खे ख़बर कान हुजे, ॾाढी सुठी एक्टिंग कंदी आहे। सीता सिंधु भवन वारनि खे हिन जो फ़ाइदो वठणु खपे, सम्झो। ख़ासि करे हीअ मूंखे हिन जी एक्टिंग जो हिकिड़ो लफ़्ज़ यादि ईंदो आहे, रूपाणी सॼो ॾींहुं सिर चकर ई चकर थो खाए, भावाटी भावाटी थी अचे। अड़े भावाटी पाड़े वारनि खे ॾियो, तव्हां छो था भावाटियूं खाओ। ख़ैर मूंखे ख़ुशी आहे त अॼु भेण सुधा बि अचे ऐं पंहिंजे हथनि सां ऐं असांजो भाउ लक्ष्मण लुधाणी जेके हितां जा मुख्य ट्रस्टी बि आहिनि ऐं सीता सिंधु भवन बि हिननि जे माता जे नाले ते आहे, ऐं असांजो भाउ सिंधियत सां मङियल शादी कयल ॿार बचा ॼणियल लाल हरदासाणी। मां चवंदो आहियां जेकॾहिं तव्हांखे सिंधियत सिखणी आहे ऐं सिंधियत जो जवाबु वठिणो अथव या कुझु सिखणो अथव त इम्पोर्ट करायो हांगकांग मां। तव्हांखे हैरानी थींदी त अॼु हांगकांग में जॾहिं फंक्शन थींदो आहे, हिकु हिकु ॿार हिकु हिकु वॾो ऐं नंढो सिंधीअ में ॻाल्हाईंदो आहे, जेको हिते माण्हू नथा ॻाल्हाइनि। हा, पर हुते सभु ॻाल्हाईंदा। ख़ैर एनीवे, हा, राइटर्स ऐं आर्टिस्ट जे वेलफेयर जे पारां हींअर हीअ शाल ऐं 51,000 रुपयनि जो चेक असांजा भाउ लाल हरदासाणी श्री मेघराज तलरेजा। सुधा नारवाणी, सुधा साजन जे तरफ़ां थी ॾिए, पंहिंजे तरफ़ां। हा।